तो छत्तीसगढ़ सरकार ह बड़का कार्रवाई करे हे। एसीबी के रिपोर्ट सौंपत ही सरकार ह छत्तीसगढ़ के सीनियर आईपीएस अफसर जीपी सिंह ला निलंबित कर दिए हे। एसीबी पाछू 3 दिन तक छापेमार कार्रवाई करे रहिस हे। जीपी सिंह के सरकारी बंगला से लेके अन्य 15 ठिकाना म करप्शन से भरे कई दस्तावेज एकत्रित करे रहिस हे। एमा बेनामी संपत्ति समेत विदेश म कई खाता के जिक्र हे। एसीबी के टीम लगभग 70 घंटा से ज्यादा कार्रवाई म कई दस्तावेज ला खंगाले रहिस हे। जब जीपी सिंह एसीबी चीफ रहिस हे, तब लोगन ला ब्लैकमेल करे, अवैध वसूली करे, बेशुमार प्रॉपर्टी के मालिक बने के आरोप हे। एकर बाद से ही एसीबी अउ ईओडब्ल्यू के रडार म आ गे रहिस हे जीपी सिंह। बता दिन कि पहले दिन के कार्रवाई म एसीबी ला एडीजी जीपी सिंह के घर से बेशुमार दौलत के दस्तावेज मिले रहिस हे। 75 से अधिक बीमा पॉलिसी, बैंक म जमा 1 करोड़ रुपए के गिनती, कई मकान, जमीन म निवेश के कागज भी मिले रहिस हे। एसीबी ला जीपी सिंह के घर से बैंक के बेहिसाब खाता के पासबुक भी मिले रहिस हे। इतना ही नहीं, जीपी सिंह के घर से 1.5 करोड़ रुपए के म्यूचुअल फंड और शेयर के इन्वेस्टमेंट के दस्तावेज भी बरामद करे गे रहिस हे। एसीबी के मुताबिक फंड्स और शेयर के दस्तावेज म रकम कई करोड़ रुपए तक पहुंचे के जानकारी मिले रहिस हे। उड़ीसा म संपत्ति, कंस्ट्रक्शन के काम म इस्तेमाल होने वाला आधा दर्जन वाहन, कई बैंक अकाउंट, 75 से अधिक बीमा पॉलिसी के सबूत मिले रहिस हे। एकर बाद गुरुवार संझा जीपी सिंह ऊपर एफआईआर दर्ज कर देहे गइस। एसीबी ला दूसर दिन के कार्रवाई म वाहन के कागजात मिलिस। एमा कंस्ट्रक्शन से जुड़े वाहन जैसे मिक्सर मशीन, ट्रक अउ अन्य मशीन शामिल रहिस। एसीबी के टीम संपत्ति, वाहन, बैंक खाता, बीमा पॉलिसी के तादाद देख के हैरान हो गइस। कई बीमा पॉलिसी सिंह, ओकर पत्नी, ओकर बेटा के नाम म मिलिस। एकर संख्या बाढ़ सकत हे, ऐसे दूसर दिन के कार्रवाई म पता चलिस। ए पॉलिसी के प्रीमियम के रूप म लाखों रुपया सालाना बीमा कंपनियां ला देहे जात रहिस हे। टीम बीमा कंपनी से प्रीमियम के हिसाब किताब लेवत रहिस हे। दिन भर के जांच के बाद 5 करोड़ रुपए के अचल संपत्ति के खुलासा दूसरा दिन होए रहिस हे। बता दिन कि गुरुवार बिहनिया 6 बजे ले एसीबी और ईओडब्ल्यू के जांच टीम जीपी सिंह के सरकारी बंगला म दाखिल हो रहिस हे। लगभग 75 घंटा के छापेमार कार्रवाई म करोड़ों रुपया बरामद करे गे रहिस हे। एसीबी के टीम ह जीपी सिंह ऊपर धारा 13एबी, 13(2) भ्रष्टाचार निवारण अधिनियम यथा संशोधित 2018 के तहत केस पंजीबद्ध करे रहिस। एकर बाद जीपी सिंह के काला कमाई के परत दर परत खुलासा होत गइस। एंटी करप्शन ब्यूरो के टीम ओ खाता के लिस्टिंग, पैसा कहां से आइस, कौन दिस, ए पहलू म जांच करत हे। अब ये दस्तावेज करोड़ों रुपए के काला कमाई के सबूत देवत हे। जेकर बाद देर रात छत्तीसगढ़ सरकार ह सीनियर आईपीएस अधिकारी जीपी सिंह ला निलंबित कर दिए हे।